आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मभास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते। सप्ताश्वरधामारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्म विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बृंहितं तेजसां पुञ्जं तेजपूजं च वायुमाकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। विश्वेशं विश्वकर्तारं महातेजकप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानविज्ञानं मोक्षदम् अभुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत्। आमिषं मधुपानं च यः करोति रवेर्दिने सप्त जन्म भवेत् रोगी जन्म कर्म दरिद्रता। स्त्री तैलमधुमांसानि हस्त्यजत्तु रवेर्दिने अव्याधिशोकदारिद्र्यं सूर्यलोकं स गच्छति इति श्री शिव प्रोक्तं श्री सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मभास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते। सप्ताश्वरधामारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्म विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बृंहितं तेजसां पुञ्जं तेजपूजं च वायुमाकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। विश्वेशं विश्वकर्तारं महातेजकप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानविज्ञानं मोक्षदम् अभुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत्। आमिषं मधुपानं च यः करोति रवेर्दिने सप्त जन्म भवेत् रोगी जन्म कर्म दरिद्रता। स्त्री तैलमधुमांसानि हस्त्यजत्तु रवेर्दिने अव्याधिशोकदारिद्र्यं सूर्यलोकं स गच्छति इति श्री शिव प्रोक्तं श्री सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मभास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते। सप्ताश्वरधामारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्म विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बृंहितं तेजसां पुञ्जं तेजपूजं च वायुमाकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। विश्वेशं विश्वकर्तारं महातेजकप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानविज्ञानं मोक्षदम् अभुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत्।
आमिषं मधुपानं च यः करोति रवेर्दिने सप्त जन्म भवेद्रोगी जन्म कर्म दरिद्रता स्त्री तैल मधुमांसानि अस्त्यजत्तु रवेर्दिने व्याधिशोकदारिद्र्यं सूर्यलोकं स गच्छति इति श्री शिव प्रोक्तं श्री सूर्याष्टकं सम्पूर्णम्।